दुनिया भर के गली मोहल्ला देखें, लेकिन अइसना गली नहीं देखें। अरे यार छोटे, अरे तैं का, मैं खुद नहीं देखे हूँ अइसना गली। जेती देख तेती ईंटेच ईंटा, ईंटेच ईंटा। अरे यार, ईंटा म गली ला कोन ह पाटथे यार? अउ देख ना, अद्धा अद्धा ईंटा, अद्धा। अरे भाई, ये म हपट के आदमी नहीं गिरही गा? का बताओं यार? अरे हपट के गिरही ते गिरही यार। अरे एमा माड़ी कानी छोला जाही मेरे भाई। देखत हस, अरे अइसने हपट के गिरही तो ओतका कन नहीं लागय, लेकिन एमा, अरे पूरा यहाँ से वहाँ तक अद्धा, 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 अद्धा। छोटे, अरे चल रे मोर भाई, अद्धा पौना ला छोड़ रे। अरे जाते तो हन यार, अउ कतका जल्दी जाई। अरे हपट के गिर जीबो, माड़ी कानी छोला जाही। अरे छोलाही छोलाही, ये तो अलग बात हे, कभू टूट टाट गे ता फांदा नहीं हो जाही मोर भाई? अरे फांदा तो होइच गे हे रे, निकल एमे ले रे। वाह गली वाह, ऐसा गली खोर मोहल्ला, वाह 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 वाह, दिल खुश हो गया भाई। अरे हमरो गांव के बाजार मस्त बनत हे मेरे भाई, ऐसे बात थोड़ी। हाँ तो नहीं गा, अरे अब ज्यादा धुरिहा सब्जी फब्जी लेहे जाए के जरूरत नहीं है, इच मेर मिल जाही सब, हफ्ता हफ्ता में मिलही, अरे मजा आही। बात तो बिल्कुल सही कहत हस गा। वो 4 किलोमीटर, वो 5 किलोमीटर जावन, तेकर ले बचत हो जाही गा। चल मोर भाई, एतके अच्छा बहुत हे। अरे छोटे आइस कि नहीं जी? अरे का बताओं जी, तुहर छोटे हे ना, मोर ददा हो गए हे, अइसना घुमैया हो गए हे कि का बताओं। अरे छोटे ल ही काबर पूछत हस बहुरिया, अरे ओकर संग म मोर टुरवो तो हे। अरे दूनों झन बढ़िया संगी हे, काबर चिंता करथा रे भाई तुमन? अरे चिंता ओकरेच हे जी, तुहर संग म हवय, तुहर लइका के संग म ओकरेच चिंता हे। काबर दूनों झन रहिथे त एती चल देथे, ओती चल देथे। काय कहिया, देखत हव, कतका टाइम के कहे हन, अइहा रे जल्दी अइहा रे, कोई सुनवाई नहीं। अरे अइसना झन कहा बहुरिया, अरे लइका भी खेले कूदे के उमर हे गा। का हो गे अम्मा? अरे छोटे, इहा बेरा हे रे। लेवा ना छोटे के अम्मा, भइगे रहे देवा। मैं हा साइड हो जाऊं दादा। हो जावा, हो जावा, सब साइड हो जावा। नहीं गा बेटा, ये कोई बेरा हे आए के? अरे का हो गया अम्मा, गुस्साते रहिथस जब देख तब तैं हा। नहीं गा मोर दुलरवा बेटा, अरे दई मेर बाजार हा बैठे, अरे आके देख ले रहिते। एकर बर तोला बुलाए हों गा, जाने अउ कुछु बात नो हे। बाजार ला तो देख डरेन काकी, लेकिन रास्ता ह जबरदस्त हे। का रास्ता? अरे यहाँ तक कहाँ रास्ता पाबे रे? अरे गली हवय गली। हाँ काकी, वहीच गली ला बोलत हन, वहीच गली ला। छोटे, बता तो गा तोर अम्मा ला, गली कइसना हे? का बताओं अम्मा, वो गली नो हे, गली मोहल्ला नो हे, ईंटा भट्ठा हे। ईंटा भट्ठा? अरे एती कहाँ के ईंटा भट्ठा रे? मोर माता, अइसना गली म कोन आधा आधा पौना पौना ईंटा ल करथे वो? अरे गिरत गिरत बाँच गन हमन, मैं अउ चंडोला के आत्मा। अरे गोड़ हाथ टूट जातिस, फांदा म फिटका हो जातिस। एकर बर धीरे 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 आए हन अम्मा। हट रे टुरा हो, अरे बरसात के नाव लेके करे हे रे, का हे ना पथरा सथरा नहीं बिछा हे, त का हे अगल बगल के घर के मन हे ना ईंटा ल मकुड़हो दे बेटा, आज जात बन जाही कहिके रे। अरे काकी, हमन का जानत रहेन, जानत रहितेन त हमन दूसरे गली ले आए रहितेन। लेवा बेटा हो, बढ़िया बात हे, आवा। चला, चला, आवा बेटा, आवा। अरे यार, अब झूलना बंद कर ना रे, तोर ददा हे तब ज्यादा होशियारी झाड़त हस तैं हा। देखा बेटा हो, यही मेर बैठही बाजार वाजार, अब तुमन ला ना 4-5 किलोमीटर धुरिहा जाए के जरूरत नहीं है। हफ्ता में एक दिन ही मेर आ जाए करिहा रे, झोला झंडी धर के बेटा हो, ठीक है? अरे अम्मा, हमन तेला पहिली देख ताक के चल दे हन, अब तोला पहिली जानत हन, ओही मेर बैठही तेला। देखा, देखा, देखा तुहर घुमक्कड़ टूरा ला। वाह बेटा, बढ़िया, बढ़िया। ठीक, एक ला तो देख डारे हस बेटा। अब जैसे बोलहा त आ जाए करबे झोला धर के इहाँ। अउ चंडोला के आत्मा, तहूँ हा बेटा, काबर भारी घूमे हा तुमन, है ना? आ जाए करिहा ए मेरा।